तो कसन कइसे यार गुरु मन ला कथे सब बने बने हो। तो चला संगवारी, हम आज बात करबे यार, मोर छइयां भुइयां 3 के ट्रेलर आ चुके संगवारी यार, सुंदरानी म्यूजिक वर्ल्ड में। तो ये में दिखाए जाथे संगवारी यार कि अपन जो का बोलथे एशा घोष और अपना दीपक साहू के यार फर्स्ट नाइट यानी सुहागरात से एकर ट्रेलर ह स्टार्ट होथे भाई, ओकर बाद गाना चलथे भाई, ओकर बाद गाना चलत चलत मन कुरैशी ला दिखाए जाथे यार, जहाँ पे मन कुरैशी भाई यार विलन मन से लड़त लड़त मर जाथे बेचारा भाई। तो लगथे यार मोला मोर छइयां भुइयां 3 में ना अपन ला मन कुरैशी दिखाए ला, मन कुरैशी नी दिखे भाई यार। जो 2 में भाई यार जतना दिखे रही, जतना शूट वूट शायद से कर रहीन, ओतकी मोर छइयां भुइयां 3 में दिखने वाला है। बाकी पूरा पिक्चर में तो मन कुरैशी नी रहने वाला है भाई। और हमला एमे सिर्फ देखे ला मिली यार दीपक साहू और लक्षित जाजी हर ये पिक्चर ला पूरा लीड करत हे, ऐसे लगत हे संगवारी। और बाकी संगवारी एमन के घला लव स्टोरी दोनों झन के दिखाने वाला है पिक्चर में। और ये जो ये पिक्चर में घला यार वही अपन जमीन से रिलेटेड ये पूरा कहानी हर चलने वाला है भाई यार। वो हर जो जमीन ला बेचे रही संगवारी, ओला फिर से वो हर खरीद लेवत हे यार अपन दीपक साहू हर। तो पूरा जतना भी एमे लड़ाई झगड़ा होने वाला है, वो जमीनी विवाद के ऊपर लड़ाई होने वाला है। जो फर्स्ट में रही, सेकंड में रही, वो थर्ड में घला तो रहनेच वाला है भाई। काबर कि वो हर ओकर बेस हरे अपन बोल सकथन भाई पिक्चर के, मोर छइयां भुइयां 3 के बेस यही हरे संगवारी यार कि अपन भुइयां ला छोड़ के मन कहीं नहीं जाना चाहे, अपन भुइयां अपन पास रखे ल चाहथे भाई। तो एमन जतना अपन माटी से लव है ना भाई यार, वो एंगल ला ये पिक्चर में, तीनों पिक्चर में दिखाए, जो कि यार सतीश जैन ह बहुत बढ़िया काम करत हे। मानथम कि स्टोरी थोड़ा सेम सेम टाइप के, बाकी स्टोरी ना यार कुछ अलग हटके टाइप के में दिखाए। अपन ऑडियंस मन ला घला यार, ये जो भी यहाँ पे देखथन ना यार, वो एंटरटेन लगत हे भाई, और थोड़ा ट्विस्ट भरे हुए लगत हे, तो पिक्चर हा बढ़िया होथे भाई। अपन गुइयां 2 टाइप के नोहे ना यार कि थोड़ा सा आदमी ला यार बोरियत फील होथे। जब गुइयां 2 मैं देखे रहेंव संगवारी, मोला तो थोड़ा सा यार बोरियत फील होत रहा है। बाकी एकर जो जैसन टाइप के ट्रेलर है, ओसने टाइप के अगर पिक्चर भी रही तो और ज़्यादा ताबड़तोड़ होही भाई। बाकी मन कुरैशी के रोल तो ये पिक्चर में शायद से बहुत आधा भी नहीं है संगवारी, बहुत छोटा सा रोल होने वाला है शायद से मन कुरैशी के पिक्चर भर में, तो ओकर रोल नहीं होही। और संगवारी यार जो अपन बात करन दीपक साहू के घला एक्टिंग हा ठीक ठाक है संगवारी, मस्त नोटी टाइप के एकदम बंदा है। बाकी मस्त लगत हे, ओकर ऊपर सूट करत हे भाई यार। तो बोल सकथन कि पिक्चर में अच्छा खासा वो घला काम करे होही। बाकी हीरोइन भी लॉयर रथे यार, ओला बचाथे भाई, जो भी वो जमीन विवाद में गुंडा मन फंसा दे रथे ओला शायद से, तो वहाँ से यार ओला बाहर निकालथे और ओला जीत दिलाथे यार, ओला जीतथे कहना है भाई यार। जो ओकर साइड में वो जो भी बोलथे यार, वो नतीजा निकलथे और ओहर शायद से जो भी ओला फंसाए रथे भाई, तो ओहर यार वो हीरोइन ह ओला बाहर निकाल के यार केस जीताथे संगवारी। ओकर बाद विलन मन के फिर से एंट्री होथे यार, तो विलन बहुत ताबड़तोड़ हे, तीन तीन जगह में विलन है और हीरो अकेला तो यार एमे लड़ नहीं पाही, तो ओकर साथ देला भाई अपन लक्षित जाजी घलो यार पढ़ लिख के भाई पुलिस वाला बनथे। ओकर बाद भाई यार जसन टाइप के यार विलन मन के एकदम घेर लेथे ना भाई, एकदम चिल्ला चिल्ला के बोलथे, जसन एक करेक्टर दिखाथे ना संगवारी यार, बहुत ताबड़तोड़ बढ़िया करेक्टर दिखाथे यार। मोला एकर करेक्टर पुलिस वाला ऊपर मस्त सूट करत हे यार। तो बढ़िया यार लक्षित जाजी यार ये पिक्चर में घला बहुत ताबड़तोड़ रोल करत हे यार। पहले तो पुलिस वाला के, और जसन टाइप के नेता ला बोले ना भाई, वो जो भी ट्रेलर में देखे वो मस्त लगत हे भाई, चिल्ला के ऐसे बोले, रियल एकदम फील आवत हे यार। ये पिक्चर ला देखे तो जरूर जाना है। बाकी गाना एकर बारे में बात करन तो गाना मन भी यार दू तीन ठक मन तो हिट है संगवारी यार, सुपर हिट तो नहीं बोल सकन, बाकी हिट है यार। जसन टाइप के पार्ट 2 में गाना रहिस मोर छइयां भुइयां में, उसन वायरल गाना नहीं है, लेकिन हिट हरे यार, बढ़िया है। अतना तो पिक्चर बर अतना ही चाहिए रथे यार। बाकी आधा काम तो यार स्टोरी स्टोरी काम करे दिही भाई। तो जसन अगर अच्छा खासा स्टोरी रही तो ऑडियंस मन घला पिक्चर ला पसंद करही। और बैकग्राउंड म्यूजिक व्यूजिक तो उतिक ज़्यादा मोला सुने ल नहीं मिलिस, गाना के साउंड ला बैकग्राउंड में डाले रहीन। बाकी पिक्चर लगही थिएटर घर में तो ओकर बाद हम देखबो कि कसन कसन है बोल के पूरा मामला ला। और पिक्चर यार तो ठीके ठाक लगत हे भाई, काबर कि डायरेक्टर भी यार अपन सतीश जैन हरे, तो एक्सपीरियंस डायरेक्टर हरे, तो बढ़िया ही काम करे होही। और थोड़ा सा एक्शन के बारे में बात करन संगवारी, तो एक्शन भी ठीक ठाक लगत हे, बढ़िया लगत हे। एमन के बॉडी के हिसाब से यार, कहाँ की अतिक एक्शन एमन कर सकथे, जरूरत से ज़्यादा भी एमे एक्शन नहीं डाले, जितना जरूरत है शायद से उतना ही एक्शन डाले तो बढ़िया है। तो चला संगवारी यार, मोर आज के ट्रेलर रिव्यू वीडियो करई कसन लगिस, अगर बने बने लगिस तो यार लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। और मोर से कुछ गलती वलती होवत हे यार, कमेंट सेक्शन में बताओ भाई कि मोला कते कौन से जगह का का कहना रहिस बोल के।